कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा ह रायगढ़ पहुंचिस। कार्यकर्ता मन ह करिन हावे भव्य स्वागत। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा आज छत्तीसगढ़ म प्रवेश कर चुके हे। रायगढ़ म जैसे ही यात्रा पहुंचिस हे, उहां कांग्रेस कार्यकर्ता मन गर्मजोशी के साथ में राहुल गांधी के स्वागत करिन। पूरा मुख्य सड़क ह भीड़ से भर गे रिहिस हे। ये मौका म राहुल गांधी जिंदाबाद के नारा लगात कार्यकर्ता मन काफी उत्साहित रिहिन हे। राहुल गांधी के कहना है कि भारत जोड़ो न्याय यात्रा से वह देश के अलग-अलग राज्य ला एक साथ एक सूत्र म सामाजिक एकता के संदेश देके जोड़े के प्रयास करत हें। उनकर कहना रिहिस हे कि उत्तर पूर्वी राज्य म जउन हिंसा होय रिहिस हे, यही पाय के वह मणिपुर से अपन यात्रा के शुरुआत करिन। अउ आज छत्तीसगढ़ होत हुए जतका भी संवेदनशील राज्य हे, या क्षेत्र हे, ओमा न्याय यात्रा ले लेके जाही अउ जनता से सीधा संवाद करे के प्रयास करही। राहुल गांधी के कहना रिहिस हे कि अवइया लोकसभा चुनाव में उनका यात्रा के एक अच्छा असर देखे बर मिलही अउ छत्तीसगढ़, मध्य प्रदेश समेत कतकोन राज्य में एखर सेती चुनाव परिणाम में कांग्रेस ला निश्चित रूप से जनता के समर्थन मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।